सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथे देश दुनिया के खबर। आज विश्वकर्मा पूजा है, साथे साथे महाल्या भी आजे है। पूर्वी लद्दाख में पैगुन झील से उत्तर में चीनी सैनिक 100 से 200 राउंड गोली चलौलन। टाटा ग्रुप बनावत नया संसद भवन, जकरा पर परमाणु हमला भी रहत बेअसर। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के जन्मदिन आज। जन्मदिन पर बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार देलन है उनका बधाई। देश भर में कोरोना मरीज के संख्या 51,11,822 तक पहुंच गया। अब ले 83,204 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहां 40,17,514 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,62,632 तक पहुंच गई। अब ले 848 आदमी के कोरोना से मौत होलक है ता 1,48,257 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। केंद्रीय परिवहन मंत्री नितिन गडकरी कोरोना पॉजिटिव पावल गलन है। उन्हें तिरुपति के सांसद बल्ली दुर्गा प्रसाद के कोरोना से मौत हो गया। असदुद्दीन ओवैसी संसद में रक्षा मंत्री के बयान के राष्ट्रीय सुरक्षा के नाम पर घिनौना मजाक कहलन है। डोडा से नकली पुलिस इंस्पेक्टर के गिरफ्तार कैल गए। अमिताभ बच्चन और जया बच्चन के बंगला के सुरक्षा बढ़ा देवल गए। बिहार में पात्रता परीक्षा के बाद लाइब्रेरियन के बहाली हुए। लोजपा बिहार में 143 सीट पर चुनाव लड़े के मन बनौलक है। लोजपा सांसद सभे ई बात पर मुहर भी लगौलन है। कोटा के चंबल नदी में नाव पलटे से 11 आदमी के मौत हो गया। रक्सौल से 86 किलो ब्राउन शुगर त मदुरई से 587 किलो मादक पदार्थ जब्त कैल गेल है। दुनिया भर में कोरोना मरीज के संख्या 2,98,69,015 तक पहुंच गया। अब ले 9,41,652 आदमी के जहां कोरोना से मौत होलक है, वहीं 2,16,38,251 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। 10 करोड़ रूसी स्पुतनिक 5 वैक्सीन के आपूर्ति भारत के करल जाए। पाकिस्तान के पूर्व प्रधानमंत्री नवाज शरीफ के खिलाफ गैर जमानती वारंट जारी कर देवल गए। इजराइल में दोबारे लॉकडाउन लगावे पर रेस्टोरेंट के स्टाफ सभे कैलन है भारी विरोध। बोध गया महाबोधि मंदिर 21 तारीख से श्रद्धालु सभे ले खोलल जाए। महाबोधि मंदिर गोलंबर के पास लगावल जाए 80 फुट ऊंच तिरंगा। आज से चलत भभुआ पटना इंटरसिटी एक्सप्रेस, बाकी यात्रा करे लेल रिजर्वेशन जरूरी है। साधारण टिकट ई ट्रेन लेल न भेटाए। बांके बाजार के लौंगी मांझी जब अपन दम पर 30 बच्छर में पैन खोद के बनौलन, उनकरा दवा कंपनी मैन काइंड 1 लाख रुपया के चेक और लोजपा के महासचिव अरविंद कुमार सिंह दिलन 51,000 रुपया के सहायता। शीला देवी गीता देवी के हरा के बनलन टेकारी नगर पंचायत के मुख्य पार्षद। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल के दौरान सट्टेबाजी रोके ले ब्रिटिश कंपनी से मदद ले बीसीसीआई। तीसरका एक दिवसीय मैच में ऑस्ट्रेलिया के खिलाफ इंग्लैंड के बेयर स्ट्रॉ जड़ना शतक। और जहां तक मौसम के सवाल है, 20 तारीख तक उड़ीसा में भारी बारिश के मौसम विभाग चेतावनी दिल का है। जहां तहां पानी बरस रहा है, नदी में अभियो बाढ़ आ जा रहा है। चले चले तो अपने सभे से निहोरा, मुंह और नाक पर मास्क लगाते हैं, बाहर में सोशल डिस्टेंसिंग के पालन करते हैं और चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम।